नमस्कार दोस्तों, मैं विजय मधुनिया। अगर आप हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो लाल बटन को दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। जब घर में सैया मोरा टैर गले गे, जब घर में सैया मोरा टैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे। जब घर में सैया मोरा टैर गले गे सखी, जब घर में सैया मोरा टैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे। गैल छगे डीजे पबनी के गमछिया, तीन छे गाजा ओकर सब संगी सथिया। गैल छगे डीजे पबनी के गमछिया, तीन छे गाजा ओकर सब संगी सथिया। कबर से कबर ओकर लैर गले गे, कबर से कबर ओकर लैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे। कहरी हैले ने अइबै हमरो लचुरिया, जाते देब घरवा हा कोइ देलकै दूरिया। कहरी हैले ने अइबै हमरो लचुरिया, जाते देब घरवा हा कोइ देलकै दूरिया। लटर पर भजन टैर गले गे, कृष्णा कन्हैया लैर गले गे, सखी भांग पी पी के ओंघैर गले गे, सखी सैया हमर पी के ओंघैर गले गे।